ફોર વાય કે હા ગુડે લાઈન લાગી છે તો તમે લાઈન તર પછી લાગવાર કથા ના તમારો ભી ગલતી છે ના ભાઈ નંદા ની ઢુકા મો ગાડી કરા નોર્મલ તો કા કરે તમે કે કરો ખાઈ લઈ છો देखो कई हिसाब भीड़ है फोर जेन कि ढुकाबार कथा जेन लाइन थी चलो आ फिर भी हमें बाहर के पलानो काई कि हमें स्कूटी थी अछो माने बाइक रथी अछो चार चुके हले एंता थी जेई नहीं पारे हेलो के एन असला पांडियन भगला बाकी एने झमेला हो जे पैसा पत्र मोटा मोटी थी बाकी नहीं देखे हमर गांव लोग रात काना देखा वीडियो थी तो भी तो जानी छो एंता हेसीटा कोले को लगे हमर बोन थी कि हमें गाधू आ पलामू जदि इथिर वीडियो बने के देखाले बहुत इंटरेस्टेड हेबा मजा लागबा तुमके जे फिर भी हमर गांव रिजोत्ता जीवा का करे देखा सोच चाहती कि काम आरंभ बोले गोटे फोटो नवा रूपांतरित सब हो पांडियन आसी पांडियन भागी देला देख फिल्ड के कचरा कर पलिचे ये भिडटा पांडियन लेखे सेयार करो आसिक जेना सफा सफी करवा अच्छे चलो पाख तुमके देखे देवी गाड़ी के किक मारी लगसी का काम करबो किक मार गाड़ी का आ देखो पर्दना आसीला पांडियन हमर गाँ के भल करला दुई दिन होगा बाकी बढ़िया करते तो क्या दुआ दुआ जी सीजे फ्री वाला पान पाउच मिलते हैं कर सभी देखो पांडियन के निष्ठा कर जल्दी सफा कर पैसा एटा सस्ता है कहीं पांडियन देख पैन पाउच गुरा छाड़ी दीछे कैंसी दुकान ना दे देवार कथा पब्लिक भी ए जे नेता अच्छे से भी किसी पैन पाउच व्यवस्था नहीं कर फिनलैंड छाणी दीछन फुकटिया टाँग बोलुन लेकिन पैसा कण जे निहा जान हमें नहीं कमार जे हमें जानी पार्छ पैसा कण ये देख इन चार बस्ता अच्छे इन्हें चार बस्ता पैन पाउच दूसरे देख यहाँ बस्ता दुई बस्ता नहीं चार बस्ता अच्छे फील्ड रो भाव रे पूरा सब आड़े पैन पाउच अच्छे से ही नहीं बस्ते अच्छे नुआ बस्ता एटा फड़ा निहा है ई पैन पाउच टा फड़ा निहा है तो इते में डेकी किनी करबी का मते गोल नहीं लागबो काने बोले मते मजा लागसी ना फिर ई जिनिस पाइछ बोले फिर मी भी डेकी किंतु हेगरा भी माने हमें तो नहीं न सस्ता थी कि हेले भी फटवार नहीं देखो पैन केते स्ट्रांग अच्छे देखो 80 किलो रो लोग ते डेगु छे हेले भी फटवार नहीं हमें टी कचरा करूँगा लेकिन क्या करब कि कचरा अच्छे स्थिति आगे कचरा करदेबाटा ही भल है क्या सफा करब ये सफा करबे न पांडियन सफा करवा पंचायत वाले करबे सफा थी तेल क्या करचरा करता फटे मतलब बहुत मजा लगती हम पाई एखन फुकटिया वाले फुटाबी नहीं मुझे घिनी कर भी फुटा मत मजा लगसी एंता चकर थी मोर मोबाइल गोटे भी जीतला एंता चकर थी मोबाइल भी पैन छिटकू छे बोला चिचिरवा सेहने भी 10-12 अवस्था अच्छे सेहने पैन पाउच सेहेटा आ छुआगरा भी पान पाउच खेलुन देख सहीटा बसीछन बड़ दिन 20 तारीख दिन पांडियान आई फिल्ड रवस्था देख हमारे सारामी पंचायत
ফিল কে কি রিপেয়ার নি করবার ফিল কে সোফা সুতরা কিছু নি হবা এতে দিন না দুই দুই দিন হে গলা দুই দিন বিতে গলা ফিল সোফা নি হবা তবে আসা বলে ওয়েলকাম কইছিল দেখো কেনা বনিয়া বনিছিল কিন্তু ভাই দিলা পরে রাস্তা বানাইছে দেখো তার লাগি কেটে গানা করা হইছে লেকিন ফিল সোফা নি হায় দুই দিন হে গলা ভাই এটা ক্রিকেট স্টেডিয়াম হে পিলারা ক্রিকেট খেলছন না প্যান পাউজ রে প্যান পাউজ পড়ি থিবা বাবু প্যান পাউজ রে কেনা পড়ি পিলা কেনা ক্রিকেট খেলবে কহ ইতে লাগি পান্ডেন কে কিছু একশন নেবার কথা কিছু কি নেবার কথা এটা সফা সুতরা করবার কথা আসিকি ভাষণ দেখি পলে যাবা তারপরে কেনতা হচ্ছে জায়গাটা সফা সুতরা হচ্ছে নি হেবার প্যান পাউজরা হেদি 10 বস্তা হেদি 15 বস্তা পড়িছে কুকুর নি পচরাবার প্যান পাউজরা কি বসিছে পিলাগরা সেদি খেলুছন ছোয়া পিরা আমি ভিটি গেখান খেলি পকালি আর কেনতা খেলুছন তা ভিটি দেখে তোমার নেমোটা হারা হই যাইছে এরা সব বস্তা কেনতা মারবো হলে নি ফাটে খোড়াতি খেলাবো জনে আজনকে খোড়ো মারো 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 কে কেতে মারিবার চলো জলদি মারো যাইতে হেনি পিকো বেসে না পিকো মারো জলদি মারো আর দুই লোক কেতে লাগি দেবো হনা আরো মই চিরু ধর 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 মই মই দেখা মই মই মারবি দেখা হেনা লম্বা লাগে না মারো মারো জলদি মারো পাইন পাউচ কেন্দা দেখো ফটা আসি যে অবস্থা করা আসি মারো রবে হামকে ভি বাজ মারো ইদি মারো ইদি মারো রকি দে না মা আজে মালা দে পান ঘোড়া দি পান ঘোড়া দি দেখো পাউচ ঘোড়া দি না বো তো হাত কি লোক হে গুটে কে মারি নি পারবার না বো দুই পট ন ছনে কে মারি নি পারা ধরি ভি নি আউ সেটা হাতে না ফুটি জুছে সেটাটা ধরি গলা এখানে পুরো মেস হয়ে যা কেন হিসাব ফিকুছন দেখো বাজিছে বাজিছে ফাড় ফাড় ঘিরকার ফাড় বোঝা কেনা গেম পুরা কম্পিটিশন চালিছে পাউচ পাউচ খবড়াতি বেস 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 আরে বাহার দিলা বাজলা সচিন রো টার্গেট এখানে মর আছে বোঝা বোঝা হেরা কে হেতা খেলে বোঝা যাহ কি বোঝে পারবো কম্পিটিশন কৌশন এরা বহুত মজা লাগলা পাউচ কবড়াতি পান্ডিয়ান কেতরা পকেছি তে কা করবো হতি ভি আমি মজা উঠে যাইছো না সিগরি ছায়রা না কথা বাতা লাগি খেলুছলে বাকি হম আইডিয়া দি দিলু ইরাকে আউ ইরাকেন পাউচ কবড়াতি খেলুছন দেখো আমি টিকে উৎপাত লগাও কা কিন্তু ফির ভি বহুত ভাল লগাও এতে লাগি ভিডিও কে লাইক করে দেবো चैनल के सब्सक्राइब कर दो भने वीडियो लाइक सब्सक्राइब करबो इदी मते मार के हेदरा ने मैं दो शॉट है शॉट है शॉट है शॉट है देखु जत केते मजा लागु छे जे आउ गां गली थी रहिकरी टिकट टूर भाटा चलसी गाली गलोच छुआ माने भी कहसन गाने बोली ने हमें भी छुआ आसलु मुले हमें भी कहतनु माहौल टा ही हंता थिसी ना ताहा बोली खराब लग नु होसे का बोलछ को ବାସ୍ ବାସ୍ କାମ ହେବା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ଫଟୋ ନେବା କାମ ହେଉଥିବା ବୋଲି ଗୋଟେ ଫଟୋ ନେବା ଆଉ କାମ ସରିଲେ ଆଦେ ଏନ୍ତା କେଚେରା ପଡ଼ିଥିବ ତାର ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓ ନେଇଯିବା।